साथियों, मित्रों, देखिए मैंने बोला था वो करके दिखाया और यूपी में फिर से भगवा लहरा रहा है। पूछत रहले जे यूपी में का बा, ओकरा के जनता बता देले बा। पूछत रहले जे यूपी में का बा, ओकरा के जनता बता देले बा। अरे उड़े अबीर गुजता जयकार, उड़े अबीर गुजता जयकार। अरे आ गइले बाबा बुलडोजर आ गइले हो। यूपी में भइल चमत्कार, फेरू से आइल बाबा के सरकार। सारा विरोधी लोग पीटे का पर आइल बाटे, फेरू बीजेपी सरकार। चली अब चाप के भाई बुलडोजर, भाई बुलडोजर हो भाई बुलडोजर। जय श्री राम। चली अब चाप के भाई बुलडोजर, भाई बुलडोजर हो भाई बुलडोजर। बैठी के रोआ तारे सुरमा गजोधर, सुरमा गजोधर हो सुरमा गजोधर। मिलल बपूरा जनता के प्यार, मिलल बपूरा जनता के प्यार। अरे नहीं भाई, ईवीएम हैक हुआ है। अरे ऐसे कैसे हैक हुआ है भाई? यूपी में भइल चमत्कार, फेरू से आइल बाबा के सरकार। सारा विरोधी लोग पीटे का पर आइल बाटे, फेरू बीजेपी सरकार। भगवा कलर में होलिया सुमानी, होलिया सुमानी हो होलिया सुमानी। जय श्री राम। भगवा कलर में होलिया सुमानी, होलिया सुमानी हो होलिया सुमानी। मंदिर भी बनते बा, मथुरा भी बनी, मथुरा भी बनी हो काशी भी बनी। अरे मोदी आयोगी के जोड़ी बा कमाल, मोदी आयोगी के जोड़ी बा कमाल। साथियों आगन यूपी में भइल चमत्कार, फेरू से आइल बाबा के